तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स। पुत्तकामो लभे पुत्तं खनकामो लभे धनं अत्थिकाये काययाय दिवानं पियतं सुत्तवा। इतिपिसो भगवा यमराजानो धावेस्सुवन्नो मरणं सुखं अरहं सुखतो नमो बुद्धाय। जय सनकता बुद्धा चेत्त्वामरं सवाहनं चतुसज्जा सभं रसं ये पिविंशु नरासभा। तन्हङ्कराधयो बुद्धात्थवि सती नायका सभे पत्थिता मह्यं मत्थके ते मुनिस्सरा। सीसे पत्थितो मह्यं बुद्धपम्मोतिलोचने सङ्घो पत्थितो मह्यं उरे सप्फगुणाकरो। हतये मे अनुरुद्धो सारिपुत्तो च दक्षिणे गोन्धन्यो पितृभागस्मिन् मोक्खलानो च वामके। दक्षिणे सवने मह्यं आसुं कसपो च महानामो भासुं वामसोत्तके। केसन्ते पितृभागस्मिन् सूर्यो वपभङ्गारो निसिन्नो सिरिसम्पन्नो शोभितो मुने पुङ्गहो। कुमारकस्सपोधिरो महासी चित्तवादको सोमह्यं वदने नित्यं पतितासि गुणाकरो। पुन्नो अङ्गुलिमारो च उपालिनन्दसीवलि थिराव पञ्चैमे जाता नलातितिलका ममो। सिसासीति महाधरा विजिता जिनस्सावका। एते सीति महाधरा चितवन्तो जिनोरसा। ज्वलन्ता शीलते जनां कमङ्केषु सन्धिता। ऋतुनं पुरतो आसि दक्षिणे मेतसुत्तकं चक्खं पच्यतो आसि वामे अङ्गुलिमालकम्। गन्धमोरपरितं जातानाति यस्सुत्तकम्। आकाशे च घनं आसीत् शापाकानसन्धिता। जिननानावरसंयुक्ता सत्तपकालालङ्कृता। वतपित्ताथ सञ्जाता बहिरच्चिन्त्यत्तु पत्तवा। अशेषा विलङ्घ्यं यन्तु अनन्तजिनत्तेजसा। वसतो मे सकिज्जेन सथा सम्बुद्धपञ्जरे। जिनापञ्जरमच्छन्धि विहरन्तं महीतले। सदा परिन्तुमं सभ्येते महापुरुषा सभा। हिजवमन्तो सुखुत्तो सुरक्षो जिनानुभावेन चितुपद्धवो। खम्मानुभावेन चितरिसङ्घो सङ्घानुभावेन चितन्तरायो। सद्धम्मानुभवः पालितो चरामि जिनः पञ्जरिते। जय सनकता बुद्धा चेत्त्वामरं सवाहनं
चतुसज्जा सफं रसं येऽपि विंशो नरासफा तन्हङ्कराधयो बुद्धार्थवी सती नायका सभे पत्थिता मह्यं मत्थके ते मुनिस्सरा सीसे पत्थितो मह्यं बुद्धपम्मोतिलोचने संघोपत्थितो मह्यं मुरे सप्फगुणाकरो हतये मे अनुरुद्धो सारिपुत्तो च दक्षिणे गोन्धन्यो पितृभागस्मिन् मोक्खलानो च वामके दक्षिणे सवने मह्यं आसुं कसपो च महानामो भासुं वामसोत्तके केसन्ते पितृभागस्मिन् सूर्यो वपभङ्गारो निसिन्नो सिरिसम्पन्नो सोपितो मुने पुङ्गहो कुमारकस्सपोधिरो महासी चित्तवादको सोमह्यं वदने नित्यं पतितासि गुणाकरो पुन्नो अङ्गुलिमारो च उपालिनन्दसीवलि थिराव पञ्च इमे चाता नलातितिलका ममो सिसासीति महाथिरा विचितार्जुनः सावका एते सीति महाधिरा चितवन्तो जिनो रसा ज्वलन्ता शीलते जनाङ्कमङ्केषु सन्थिता ऋतुनं पुरतो आसि दक्षिणे मेतसुत्तकं खप्चक्खं पच्यतो आसि वामे अङ्गुलिमालकम् गन्धमोरपरितं च अतानाति यस्सुत्तकम् आकाशे च घनं आसि सशापाकानसन्थिता जिननानावरसंयुक्ता सत्तपकालालङ्कृता वतपित्ताथ सञ्जाता बहिरच्चिन्यत्तु पत्तवा अशेषा विलङ्यन्तु अनन्तचिनत्तेजसा वसतो मे सकिज्जेन सथा सम्बुद्धपञ्जरे जिनापञ्जरमच्छन्धि विहरन्तं महीतले सदा पलिन्तुमं सभ्येते महापुरुषा सभा हिजवमन्तो सुखुत्तो सुरक्षो चिनानुभावेन चितुबद्धवो खम्मानुभावेन चितरिसङ्घो सङ्घानुभावेन चितन्तरायो सद्धम्मानुभवः पालितो चरामि चिनः पञ्चरिते जय सनकता बुद्धा चेत्त्वामरं सवाहनं चतुसज्जा सफं रसं येऽपि विंशो नरासफा तन्हङ्कराधयो बुद्धार्थवी सती नायका सभे पत्थिता मह्यं मत्थके ते मुनिस्सरा सीसे पत्थितो मह्यं बुद्धपम्मोतिलोचने संघोपत्थितो मह्यं मुरे सप्फगुणाकरो हतये मे अनुरुद्धो सारिपुत्तो च दक्षिणे गोन्धन्यो पितृभागस्मिन् मोक्खलानो च वामके दक्षिणे सवने मह्यं आसुं अनन्तराहुलो कसपो च महानामो भासुं वामसोत्तके केसन्ते पितृभागस्मिन् सूर्यो वपभङ्गारो
निसिन्नो सिरिसम्पन्नो सोपितो मुने पुङ्गहो कुमारकस्सपोधिरो महासी चित्तवादको सोमैहं वदने नित्यं पत्तितासि गुणाकरो पुन्नो अङ्गुलिमारो च उपालिनन्दसि वलि थिराव पञ्चैमे चाता नलातितिलका ममो सिसासीति महाथिरा विचिता जिनः सावका एते सीति महाथिरा चितवन्तो जिनो रसा ज्वलन्ता शीलते जनां कमङ्केषु सन्धिता ऋतुनं पुरतो आसिथक्खिने मेतसुत्तकं खं पच्चतो आसि वामे अङ्गुलिमालकम् गन्धमोरपरित्तं जातानाति यस्सुत्तकम् आकाशे च घनं आसि सशापाकानसन्धिता जिननानावरसंयुक्ता सत्तपकालालङ्कृता वतपित्ताथ सञ्जाता बहिरच्चिन्त्यत्तु पत्तवा अशेषा विलङ्यन्तु अनन्तचिनत्तेजसा वसतो मे सकिज्जेन सथा सम्बुद्धपञ्जरे जिनापञ्जरमध्यं हि विहरन्तं महीतले सदा पलिन्तुमं सभ्येते महापुलिसा सभा ये च वह्मन्तो सुखुत्तो सुरक्षो जिनानुभावेन चितुपद्धवो खम्मानुभावेन चितरिसङ्घो सङ्घानुभावेन चितन्तरायो सद्धम्मानुभवः पालितो चरामि जिनः पञ्जरिते जय सनकता बुद्धा चेत्त्वामरं सवाहनं चतुसज्जा सभं रसं येऽपि विंशो नरासभा तन्हङ्कराधयो बुद्धात्थवि सती नायका सभे पत्थिता मह्यं मत्थके ते मुनिस्सरा सीसे पत्थितो मह्यं बुद्धपम्मोतिलोचने सङ्घो पत्थितो मह्यं उरे सभ्यगुणाकरो अथ ये मे अनुरुद्धो सारिपुत्तो च दक्षिणे गोन्धन्योऽपित्थिभागस्मिन् मोक्खलानो च वामके दक्षिणे सवने मह्यं आसुङ्गानन्धराहुलो कसपो च महानामो भासुं वामसोत्तके केसन्ते पित्थिभागस्मिन् सूर्योऽवभङ्गारो निसिन्नो सिरिसम्पन्नो सोपितो मुने पुङ्गहो कुमारकस्सपोधिरो महासी चित्तवादको सोमैहं वदने नित्यं पत्तितासि गुणाकरो पुन्नो अङ्गुलिमारो च उपालिनन्दसि वलि थिराव पञ्चैमे चाता नलातितिलका ममो सिसासीति महाथिरा विचिता जिनः सावका एते सीति महाथिरा चितवन्तो जिनो रसा ज्वलन्ता शीलते जनां कमङ्केषु सन्धिता ऋतुनं पुरतो आसिथक्खिने मेतसुत्तकं खं पच्चतो आसि वामे अङ्गुलिमालकम्
गन्धमोरपरितञ्जातानाति यस्सुत्तकम् आकाशे च घनं आसीससापाकानसन्तिता जिननानावरसंयुक्ता सत्तपकालालङ्कृता वतपित्ताथ सञ्जाता बहिरचिन्त्यत्तु पत्तवा अशेषा विलङ्यन्तु अनन्तजिनत्तेजसा वसतो मे सकिज्जेन सथा सम्बुद्धपञ्जरे जिनापञ्जरमज्जम्भिविहरन्तं महीतले सदा पलिन्तुमं सभ्येते महापुरिसा सभा हिजवमन्तो सुखुत्तो सुरक्षो जिनानुभावेन चितुपद्धवो खम्मानुभावेन चितरिसङ्घो सङ्घानुभावेन चितन्तरायो सद्धम्मानुभवः पालितो चरामि जिनः पञ्जरिते जय सनकता बुद्धा चेत्त्वामरं सवाहनं चतुसज्जा सभं रसं येऽपि विंशो नरासभा तन्हङ्कराधयो बुद्धार्थविसति नायका सभे पत्थिता मह्यं मद्धकेते मुनिस्सरा सीसे पत्थितो मह्यं बुद्धपम्मोधिलोचने सङ्घो पत्थितो मह्यं उरे सभ्यगुणाकरो अथ ये मे अनुरुद्धो सारिपुत्तो च दक्षिणे गोन्धन्यो पितृभागस्मिन् मोक्खलानो च वामके दक्षिणे सवने मह्यं आसुङानन्दराहुलो कसपो च महानामो भासुं वामसोत्तके केसन्ते पितृभागस्मिन् सूर्यो वपभङ्गारो निसिन्नो सिरिसम्पन्नो शोभितो मुने पुङ्गहो कुमारकस्सपोधिरो महासी चित्तवादको सोमह्यं वदने नित्यं पतितासि गुणाकरो पुन्नो अङ्गुलिमारो च उपालिनन्दसीवलि थिराव पञ्चैमे जाता नलातितिलका ममो सिसासीति महाधरा विजिता जिनः सावका एतेसीति महाधरा चितवन्तो जिनो रसा ज्वलन्ताशीलते जनाङ्कमङ्के सुसन्धिता ऋतुनं पुरतो आसि दक्षिणे मेतसुत्तकं खं पच्यतो आसि वामे अङ्गुलिमालकम् गन्धमोरपरितञ्जातानाति यस्सुत्तकम् आकाशे च घनं आसीससापाकानसन्तिता जिननानावरसंयुक्ता सत्तपकालालङ्कृता वतपित्ताथ सञ्जाता बहिरचिन्त्यत्तु पत्तवा अशेषा विलङ्यन्तु अनन्तजिनत्तेजसा वसतो मे सकिज्जेन सथा सम्बुद्धपञ्जरे जिनापञ्जरमज्जम्भिविहरन्तं महीतले सदा पलिन्तुमं सभ्येते महापुरिसा सभा हिजवमन्तो सुखुत्तो सुरक्षो जिनानुभावेन चितुपद्धवो खम्मानुभावेन चितरिसङ्घो सङ्घानुभावेन चितन्तरायो सद्धम्मानुभवः पालितो चरामि जिनः पञ्जरिते
जय सनकता बुद्धा चेत्त्वामरं सवाहनं जतुसज्जा सफं रसं ये पिविंसु नरासफा तन्हंकराधयो बुद्धा अत्थवि सती नायका सभे पत्थिता मह्यं मत्थके ते मुनिस्सरा सीसे पत्थितो मह्यं बुद्धपम्मोतिलोचने संघो पत्थितो मह्यं उरे सप्फगुणाकरो अथ ये मे अनुरुद्धो सारिपुत्तो च दक्षिणे गोन्धन्यो पित्थिभागस्मिन् मोक्खलानो च वामके दक्षिणे सवने मह्यं आसुङानन्धराहुलो कसपो च महानामो भासुं वामसोत्तके केसन्ते पित्थिभागस्मिन् सूर्यो वपभङ्गारो निसिन्नो सिरिसम्पन्नो सोपितो मुने पुङ्गहो कुमारकस्सपोधिरो महासी चित्तवादको सोमह्यं वदने नित्यं पतितासि गुणाकरो पुन्नो अङ्गुलिमारो च उपालिनन्दसीवलि थिराव पञ्च इमे जाता नलातितिलका ममो सिसासीति महाथिरा विचितार्जुनः सावका एते सीति महाथिरा चितवन्तो जिनो रसा ज्वलन्ता शीलते जनां कमङ्केषु सन्थिता ऋतुनं पुरतो आसि दक्षिणे मेतसुत्तकं खप्चक्खं पच्यतो आसि वामे अङ्गुलिमालकं गन्धमोरपरितं जातानाति यस्सुत्तकम् आकाशे च घनं आसि सशापाकानसन्थिता जिननानावरसंयुक्ता सत्तपकालालङ्कृता वतपित्ताथ सञ्जाता बहिरच्चिन्त्यत्तु पत्तवा अशेषा विलङ्घ्यं यन्तु अनन्तचिनत्तेजसा वसतो मे सकिज्जेन सथा सम्बुद्धपञ्जरे जिनापञ्जरमच्छन्धि विहरन्तं महीतले सदा पलिन्तुमं सभ्येते महापुरिसा सभा हिजवमन्तो सुखुत्तो सुरक्षो जिनानुभावेन चितुपद्धवो खम्मानुभावेन चितरिसङ्घो सङ्घानुभावेन चितन्तरायो सद्धम्मानुभवः पालितो चरामि चिनः पञ्चरिते जय सनकता बुद्धा चेत्त्वामरं सवाहनं जतुसज्जा सफं रसं ये पिविंसु नरासफा तन्हंकराधयो बुद्धा अत्थवि सती नायका सभे पत्थिता मह्यं मत्थके ते मुनिस्सरा सीसे पत्थितो मह्यं बुद्धपम्मोतिलोचने संघो पत्थितो मह्यं उरे सप्फगुणाकरो अथ ये मे अनुरुद्धो सारिपुत्तो च दक्षिणे गोन्धन्यो पित्थिभागस्मिन् मोक्खलानो च वामके दक्षिणे सवने मह्यं आसुङानन्धराहुलो कसपो च महानामो भासुं वामसोत्तके
केसन्ते पित्तिभागस्मिन् सूर्योऽवपभङ्गारो निसिन्नो सिरिसम्पन्नो सोपितो मुने पुङ्गहो कुमारकस्सपोधिरो महासी चित्तवादको सोमयहं वदने नित्यं पतितासि गुणाकरो पुन्नो अङ्गुलिमारो च उपालिनन्दसि वलि थिराव पञ्चैमे चाता नलातितिलका ममो सिसासीति महाधिरा विचिता जिनः सावका एते सीति महाधिरा चितवन्तो जिनो रसा ज्वलन्ता शीलते जनां कमङ्के सुसन्धिता ऋतुनं पुरतो आसिथक्खिने मेतसुत्तकं खं पच्यतो आसि वामे अङ्गुलिमालकम् गन्धमोरपरितं जातानाति यस्सुत्तकम् आकाशे च घनं आसीत् सशापाकानसन्धिता जिननानावरसंयुक्ता सत्तपकालालङ्कृता वतपित्ताथ सञ्जाता बहिरच्चिन्त्यत्तु पत्तवा अशेषा विलङ्यन्तु अनन्तचिनत्तेजसा वसतो मे सकिज्जेन सथा सम्बुद्धपञ्जरे जिनापञ्जरमच्छन्धि विहरन्तं महीतले सदा पलिन्तुमं सभ्येते महापुरिसा सभा हिजवह्मन्तो सुखुत्तो सुरक्षो जिनानुभावेन चितुपद्धवो खम्मानुभावेन चितरिसङ्घो सङ्घानुभावेन चितन्तरायो सद्धम्मानुभवः पालितो चरामि जिनः पञ्जरिते जयसनगता बुद्धा चेत्त्वामरं सवाहनं चतुसज्जा सभं रसं येऽपि विंशो नरासभा तन्हङ्कराधयो बुद्धात्थविसति नायका सभे पत्थिता मह्यं मद्धकेते मुनिस्सरा सीसे पत्थितो मह्यं बुद्धपम्मोधिलोचने सङ्घो पत्थितो मह्यं उरे सभ्यगुणाकरो हतये मे अनुरुद्धो सारिपुत्तो च दक्षिणे गोन्धन्यो पित्तिभागस्मिन् मोक्खलानो च वामके दक्षिणे सवने मह्यं आसुङानन्दराहुलो कसपो च महानामो भासुं वामसोत्तके केसन्ते पित्तिभागस्मिन् सूर्योऽवपभङ्गारो निसिन्नो सिरिसम्पन्नो सोपितो मुने पुङ्गहो कुमारकस्सपोधिरो महासी चित्तवादको सोमयहं वदने नित्यं पतितासि गुणाकरो पुन्नो अङ्गुलिमारो च उपालिनन्दसि वलि थिराव पञ्चैमे चाता नलातितिलका ममो सिसासीति महाधिरा विचिता जिनः सावका एते सीति महाधिरा चितवन्तो जिनो रसा ज्वलन्ता शीलते जनां कमङ्के सुसन्धिता ऋतुनं पुरतो आसिथक्खिने मेतसुत्तकं खं पच्यतो आसि वामे अङ्गुलिमालकम्
गन्धमोरपरितं जातानाति यस्सुत्तकम् आकाशे च घनं आसीत् शापाकानसन्धिता जिननानावरसंयुक्ता सत्तपकालालङ्कृता वतपित्ताथ सञ्जाता बहिरच्चिन्त्यत्तु पत्तवा अशेषा विलङ्यन्तु अनन्तजिनत्तेजसा वसतो मे सकिज्जेन सथा सम्बुद्धपञ्जरे जिनापञ्जरमच्छन्धि विहरन्तं महीतले सदा परिन्तुमं सभ्येते महापुरुषा सभा हिजवमन्तो सुखुत्तो सुरक्षो जिनानुभावेन चितुबद्धवो खम्मानुभावेन चितरिसङ्घो सङ्घानुभावेन चितन्तरायो सद्धम्मानुभवः पालितो चरामि जिनः पञ्जरिते जय सनकता बुद्धा चेत्त्वामरं सवाहनं चतुसज्जा सभं रसं येऽपि विंशो नरासभा तन्हङ्कराधयो बुद्धार्थविसति नायका सभे पत्थिता मह्यं मत्थकेते मुनिस्सरा सीसे पत्थितो मह्यं बुद्धपम्मोतिलोचने सङ्घो पत्थितो मह्यं मुरे सभ्यगुणाकरो हतये मे अनुरुद्धो सारिपुत्तो च दक्षिणे गोन्धन्यो पितृभागस्मिन् मोक्खलानो च वामके दक्षिणे सवने मह्यं आसुङानन्तराहुलो कसपो च महानामो भासुं वामसोत्तके केसन्ते पितृभागस्मिन् सूर्यो वपभङ्गारो निसिन्नो सिरिसम्पन्नो शोभितो मुने पुङ्गहो कुमारकस्सपोधिरो महासी चित्तवादको सोमह्यं वदने नित्यं पतितासि गुणाकरो पुन्नो अङ्गुलिमारो च उपालिनन्दसीवलि थिराव पञ्चैमे जाता नलातितिलका ममो शेषासीति महाधरा विजिता जिनः सावका एते सीति महाधरा चितवन्तो जिनो रसा ज्वलन्ता शीलते जनां कमङ्केषु सन्धिता ऋतुनं पुरतो आसिदक्षिणे मेतसुत्तकं खप्चखं पच्यतो आसि वामे अङ्गुलिमालकम् गन्धमोरपरितं जातानाति यस्सुत्तकम् आकाशे च घनं आसीत् शापाकानसन्धिता जिननानावरसंयुक्ता सत्तपकालालङ्कृता वतपित्ताथ सञ्जाता बहिरच्चिन्त्यत्तु पत्तवा अशेषा विलङ्यन्तु अनन्तजिनत्तेजसा वसतो मे सकिज्जेन सथा सम्बुद्धपञ्जरे जिनापञ्जरमच्छन्धि विहरन्तं महीतले सदा परिन्तुमं सभ्येते महापुरुषा सभा हिजवमन्तो सुखुत्तो सुरक्षो जिनानुभावेन चितुबद्धवो खम्मानुभावेन चितरिसङ्घो सङ्घानुभावेन चितन्तरायो सद्धम्मानुभवः पालितो चरामि जिनः पञ्जरिते